ରାକ୍ଷସ ଜାଣୁ ଜାଣୁ ବିଷ ଜଳ କରୁଅଛ ପାନ। ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ ଶ୍ରୀରାମ ଜୟ পশিয়াছু এই লঙ্কা গড়া মধ্যে কাহা বলে পশিয়াছু না জানু কি তুই লঙ্কা পরে যাচ্ছি লঙ্কা দেবী জানো জানো লঙ্কা দেব অগ্নিশ গ্রামাতে লঙ্কা দেবী সামুখরে কও বড় কথা দেখুছ এ খাড়গা এই খাড়গারে ছড়িও না তোরা মস্তক মেন্টালি পিপাসা Thank you.
बाबूरे मारुति स्वर्ग मत कही दाता जो दिन बानर हस्ते पाइबू कषण से दिन आसबू स्वर्ग को जाओ बाबू सीता अच्छी अशोक बनरे तेबे जाऊँ अशोक वन केउ दिगे करिबी भ्रमण जय श्री राम जय श्री राम जय श्री राम। एही गोटाक राक्षस रावणर स्वप्नमयी लंका रे मूर्ख रावण एते बड़ ज्ञानी होई स्वर्णमयी लंका करिलु स्थापन तथापि ब्रह्मस्वर को आनी लगाइलु गले धन रे रावण धन तार जन्म धन तो विचार
চারিদিকে কেউ দিকে রহিছতি মাতা জানকী জয়।